अभी गारंटी साहिबा बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो कलैया बारा नेपाल उहे बलम बनता साहिबा ऐसा कि हमर इयारवा हो रहेले दिल के नियारवा हो रहेले दिल के ऐसा कि हमर इयारवा हो रहेले दिल के नियारवा हो यारवा मम्मी मान गइल अब नहीं भयबा अब की गारंटी साहिबा उहे बलम बनी साहिबा अब की गारंटी साहिबा उहे बलम बनी साहिबा मिक्स बाय राज बाबा अभी गारंटी साहिबा उहे बलम बनता साहिबा असल गान में है सुनाए सखी हो जाई उनकर धन हो मम्मी पापा के बहुते वो हमरा बारे सुना पसंद हो सुना असल गान में है सुनाए सखी हो जाई उनकर धन हो मम्मी पापा के बहुते वो हमरा बारे सुना पसंद हो भैया मान गइल अब नहीं भयबा अब की गारंटी साहिबा उहे बलम बनी साहिबा अब की गारंटी साहिबा उहे बलम बनी साहिबा अभी गारंटी साहिबा उहे बलम बनता साहिबा राइटर रूपे रसिलाए सखी बारे उनकर संगतिया हो जाई शादी ससुरा में बीती खुशी खुशी रतिया हाँ हाँ बाबा राजन रेसाए सखी बारे उनकर संगतिया हो जाई शादी ससुरा में बीती खुशी खुशी रहतिया किया बनत के बड़ा सुंदर लायबा अब की गारंटी साहिबा उहे बलम बनी साहिबा अब की गारंटी साहिबा उहे बलम बनी साहिबा बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो कलैया बारा नेपाल।